अब बात करबो पाछू 5 दिन ले होवत प्रदेश म वर्षा ल लेके, तो किसान मन बर थोड़कुन राहत के एक खबर हे। बता दिन कि रबी फसल ल लेके सरकार ह मुआवजा राशि देहे के घोषणा करे हे। जैसे बात करिन तो प्रदेश के मुंगेली, कवर्धा, राजनांदगांव, बेमेतरा, दुर्ग अउ रायपुर जिला के भाटापारा से लगे हिस्सा म रबी के फसल के पैदावार होथे। अभी जेन बारिश होए पाछू 4-5 दिन म, एकर से रबी फसल ला ज्यादा नुकसान होए के बात कहे गए हे। खासकर ओ जिला म जिहां रबी के फसल के खेती होथे। प्रदेश के कृषि मंत्री रविंद्र चौबे ह बताए हे कि छत्तीसगढ़ म पाछू 5-6 दिन ले जो बरसात होथे, बेमौसम बरसात, ओलावृष्टि होथे, जेकर से रबी फसल जैसे चना, असली, मसूर, लाख, लाखड़ी अउ तिवड़ा, उतेरा जैसे फसल ला ज्यादा नुकसान हे। फसल के संग संग सब्जी के खेती के भी नुकसान के खबर आहे। अब सरकार ह जम्मो जिला कलेक्टर ला खेत के सर्वेक्षण कर नुकसान के रिपोर्ट देहे के निर्देश दिए हे। कृषि मंत्री ह कहे हे कि कृषि अउ उद्यानिकी विभाग के मैदानी अमला के संग राजस्व अमला ला साथ लेके जो नुकसान हे ओकर आंकलन करे के आदेश दे दिए गए हे। गेहूं के फसल ला ज्यादा नुकसान नहीं होए हे, ऐसे बताए गए हे। फसल के नुकसान के बारे म जम्मो कलेक्टर मन ला निर्देश दिए जा चुके हे। राज्य शासन से भी मदद, रविंद्र चौबे ह कहे हे कि जम्मो निर्देश दिए जा चुके हे। राज्य शासन पूरा मदद करे बर, किसान मन के मदद करे बर तैयार हे। मुआवजा राशि के वितरण करे जाही। तो जो पाछू 3-4 दिन ले, 5 दिन ले जो प्रदेश म वर्षा होवत हे, तेला लेके शासन कति ले किसान मन बर राहत के खबर हे। जो रबी फसल ल ज्यादा नुकसान होए हे, ऐसे शासन के आंकलन म निकल के आए हे, वो फसल के नुकसान जो होही, ओला मुआवजा के तौर म किसान मन ल देहे के फैसला लेहे गए हे। तो किसान मन बर बढ़िया खबर, बता दिन कि मंत्री रविंद्र चौबे ह जम्मो कलेक्टर मन ल निर्देश दिए हे, जो फसल नुकसान होए हे, रबी फसल के जो नुकसान होए हे, साग भाजी भी बोथे जो किसान मन, ओकर जो नुकसान होए हे, ओकर आंकलन करे जाए, जल्द से जल्द एकर आंकलन करे जाए अउ होए फसल नुकसान के मुआवजा जल्द से जल्द पीड़ित किसान मन ल मिले। तो एक राहत भरे खबर आज हमन ल दिन भर देखे ल मिलिस। बता दिन रायपुर ले जो रविंद्र चौबे कहिस कि जो खराब हो गए फसल, ओकर जल्द से जल्द मुआवजा राशि वितरण कर किसान मन ल राहत दे जाए।